Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE, and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margaon, Vasco, and Porvorim. फोंड्या आणि साखळे दोनूय पालिका डबल इंजिनार. फोंड्या बीजेपीचो नगराध्यक्ष रितेश रवी नाईक, उपनगराध्यक्ष दीपा कोलवेकर. दोतर भाटीकाराच्या रायझिंग फोंडान आव्हान दिले. निमाणे बीजेपीचे 10-5 मतांनी जिखले. फोंड्या प्लॅन डेव्हलपमेंट करतले. मास्टर प्लॅन चालीक लागल्यार फोंड्याची व्यवस्थित उदरगत जातली म्हूण रितेश उलयलो. मोठ्या प्रमाणात जे प्रोजेक्ट्स आमचे आता एक्झिक्यूट जातले ते आमकां फॉलोअप करून सरकाराची साथ जाय. हांगा म्युनिसिपल ऑर्गनायझेशन ते आसा तेंचे साथ जाय आनी डॉक्टर प्रमोद सावंत तेंची साथ जाय आनी म्हाका दिसता आमी बरें डेव्हलपमेंट 5 वर्सांत करपाक शकतले आनी बरें प्लॅन डेव्हलपमेंट आमी फोंड्या भितर करतले. साखळे नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षाक खुर्चेर बसोवपाची फॉर्मालिटी आज जाली. ही दोगांय बिनविरोध. टोटल ओव्हरऑल साखळीचे डेव्हलपमेंट जे पेंडिंग प्रोजेक्ट्स आहेत ते सगळे पेंडिंग प्रोजेक्ट्स मी परत हातात घेऊन त्याच्या एक पूर्ण तिकडे माझं वाटचाल असणार. तसेच टोटल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन डेव्हलपमेंट म्हणजे जी वॉर्डमध्ये कोणाचे वैयक्तिक कामं असतील आणि तसे बारीक प्रत्येकाचे नागरिकांचे कामं असतील ते सगळं काम करायला माझा सतत प्रयत्न असणार. प्रुडंटा खातीर विवेक प्रभू आणि सिद्धार्थ कांबळी.